আধা ঘন্টা দুর্নার নাম মাসে বলেন তো আরাম আছে ଖାଇବା ପରାସ ମୋର ପଖାଳ କଂସା ଖାଇବା ପରାସ
मोर संतान आसिलु तोर चरण आसिचु तोर चरण फूल धूप दई पूजा करे तोर पायर घररा होई जीव केते सही बिदाऊ मितल सही बिदाऊ दिया सारू नथिला दे देई जीव घरे सासू साबत से तो मारेल नात से तो मारेल नात कि बलि काटिबी मु जुगत जुगा ए जाओ करे लालो हम ताके कुआड गले ତାଙ୍କେ କୁଆ ଗଲେ ବୋଇଲେ ହଁ ଆମର ଯୋଉ ପଞ୍ଚୁତନ ମିଳନ ହେଲାନି ସେଇଠି ହଁ ସେଇଠି ଗୋଟେ ବନ୍ଧ ଗୁଡା ଅଛି ମଦ ଖାଇନିଲ ଆଉ କଣ ଖାଇछी ବୋଇଲେ ସେଇଠି ଗୋଟେ ବନ୍ଧ ଗୁଡା ଅଛି ଭଲ ହାଲିଆ ହେଇଗଲେ ए तमे जानी न देसी पकड़े पिटिया जाती हरी ଦେଶୀ ପକେଟ हां से रक्त इच्छा नहीं देसी पकड़े पिटिया होती ସିଏ ଦେଶୀ ପିଇଦିଲ आ कौन पहुंची ସେ ଭଲ ମୁଁ ଛାଡ଼ିଦେ ବୋଲି କହିଲି ସେ ସେଇଠି ଶୋଇ ପଡିଥିବ सोई पड़ती है ताला हाँ। ये देखे जब ତୁ ଆଉ ନୁଆ तमे जब पड़ी जैसे तमे भालू छोड़ी अंत ନାଇଁ ନାଇଁ ଭାଲୁ ଫାଲୁ ଏ ଗାଁରେ କିଛି ନାହିଁ हम घर ऊपर ଏଇଟା ଶେରଗଡ଼ରେ କଣ ବଡ ପାହାଡ ଅଛି କି ଭାଲୁ ଛୋଡ ଦଉଛି ହଁ तोते केते मुख जुची आरे हलिया तोते केते मुख जुची आरे हलिया तू हलिया पुआ मु मुहलियाणी आनिची घटना पानी जाऊ तोराणी तू हलिया पुआ मु मुहलियाणी आनिची घटना पानी जाऊ तोराणी आरे आ तोते केते मुख जुची आरे हलिया तोते केते मुख जुची आरे हलिया क्या ହେଲା ରେ ହଁ उड़ा तले जाई मु सोई पड़ती जे क्यों पूरा पानी आ पड़ला है मु मुती देइथिली गो आ एडा किए है करे କହିଲେ हां ଏ କାଲି ଯୋଉ ବୁଢ ହେଲାନି ରେ ବୁଢକୁ ତ ଶାଳୀ ମାନେ ସବୁ ଆଇଥିଲେ बुड़ा नहीं ହେଲେ ଆଇଥିଲେ ତୁ ସେ ହୁଡ଼ା ତଳେ ଘଗୁଡି ମାରି ଶୋଇଲୁ ମାତ୍ର ସିଏ ସେ ନାଙ୍ଗା ଟେକିକିରି ଗଲା ସିଏ ମୁତିଲା କି କାଉ ମୁତିଲା ମୁଁ କହିପାରିବିନି एले बे नुआ दी जाई जे तांके हेले मुती जे ହଁ ତା କ୍યાં କଲେ କେଜାଣି